ଜନ୍ମରେ କୋଉ ପାପ କରିଥିଲି ଠାକୁର ଏ ଜନ୍ମରେ ଏତେ ଦୁଃଖ ଦଉଛ ପିଲାଟି ବେଲାରୁ ମାର ମମତା ପାଇଲିନି ବୋଲି ମୋ ପିତା ମୋତେ ଆଜି ଏତେ ଦଣ୍ଡ ଦେଉଛନ୍ତି हे ठाकुरा କୋଉ ଦୋଷ କରିଥିଲି अरे माँ भौणी सुधीर जा भला पाउनी रे माँ भला पाउनी भला पाइले पापा भला पाइले पापा हे प्रभु मु कौन करी कुआड़े जीवी मो मुंड कौन हो जाऊँ हे भगवान मो मुंड केमती लगी जाऊँ मु जाए से गछ मूल बसी थाए चंद्रभानु तू राजा यज्ञदत्त झील यज्ञशाली को अपहरण कर खबरटा पहुंचाई देवी राजा यज्ञदत्त पाखक तत्ते माड़ मारिकी शेष करदेव तापर सीना मोर मन शांति हम अरे करी ना आउ डेरी करी डेरी कर बहुत दूर को नहीं तेणु अविलंबे मो राजा पाखक जाइकी ए खबरटा पहुंचाई देबी जाए अतिथि माने आसिले अन्य राज्यर राजा माने मध्य आसुछंती महाराज सबू अतिथि सत्कार भलरे करंतु महाराज सब सुबंदोबस्त करा अतिथि माने मध्य आराम भोजन करछंती पुणे बरपक्ष आसीथिबा समस्त अतिथि को उत्तम भोजन व्यवस्था करा जाउची महाराज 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 आपण झील यज्ञशाली को सही शला चंद्रभानु उठाई जाइए महाराज मुझे अटकू मत एमती धक्का देला मुझे कर न पारी आपण पाखक ए खबरटा पहुंचाई देवाक आसी महाराज ये से निर्भूत ताकू जम डाकिलानी चलो शीघ्र जीव तक चलो महाराज मु आपण को ठीक जगह जगार नहीं पहुंचाई देवी महाराज चलतु शीघ्र चलतु
କାହିଁ ତାର ମୂର୍ଖ ଅବହେଳା ଅପହରଣ କରୁଛୁ ତୋର ଏତେ ସାହସ ଭାଇ କିଏ ବେ ତୁ ସେଇ ଫାଲଗୁନି ନା ହଁ ହଁ ମୁଁ ସେଇ ଫାଲଗୁନି ତୋ ଯଦି ଶକ୍ତି ଅଛି ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କର ମୂର୍ଖ ଉଠା ଅସ୍ତ୍ର ଏଇ ଯାଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା ଠିକ ଅଛି ମୂର୍ଖ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ আরে আরে নির্বোধ তোর এতে সাহস ও জনে ভাই অভয় বেলচিয়া রাজা বিনা রণে ন ছাড়িবি যজ্ঞশীলী হস্ত অঙ্গে যদি শক্তি আছে এই যাও শক্তির পরীক্ষা আরে মূর্খ প্রস্তুত হ ମୁଁ ସଦା ସର୍ବଦା ପ୍ରସ୍ତୁତ ଭାଇ ଉଠା ଅସ୍ତ୍ର ରହିଯାଆନ୍ତୁ ମହାରାଜ ଏ ସାମାନ୍ୟ ମାସିକୁ ମାରିକି କାହିଁକି ହାତ ବନାଇଲେ ଏ ମନ୍ତ୍ରୀ ଥାଉ ଥାଉ ତାର ଏତେ ଶକ୍ତି ତ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କର ମୂର୍ଖ ଭାଇ ତୋର ସେଇ ଶେଷ ଇଚ୍ଛା ବି ପୂରଣ କରିଦେଉଛି ଭାଇ ଉଠା ଅସ୍ତ୍ର ହେଇ ଯାଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା ମୋ ଦାମାଦ ମନ୍ତ୍ରୀକୁ ବାନ୍ଧି ପକାଇଛୁ ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ अबे उठा बे भाई मते तो ମୋ ହସ୍ତରୁ ତୋତେ କେହି ରକ୍ଷା କରିପାରିବେନି ବେ କରୁଛି ଛାଡ଼ିଦିଅ ରେ ମୂର୍ଖ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ସେ ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ବାନ୍ଧିଥିବା ଛାଡ଼ିଦେ ନହେଲେ ମୋ ଉଗ୍ର ରୂପ ଦେଖିବୁ नारीश्वर हेलो माँ तुम उग्र रूप मत देखाओने माँ जा देवी सर्वभूतेषु मातृरूपिणी संस्थिता नमः तस्यै नमः तस्मै नमः नमः मालो नाइलो मनाए तुम्हें बुझिबाकु चेष्टा कर माँ गोटे राजा होई जदि प्रजा सहित अनिष्ट करने जाए से प्रजा कौन मुंडपाती सही नब नाइलो मा नाई ନାରୀକୁ ଥଟ୍ଟା ପରିହାସ କରୁଛୁ ନା ଯେଉଁମାନେ ନାରୀକୁ ନେଇ ଖେଳ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ଜୀବନରେ ମରି ଯାଇଛନ୍ତି ଆଉ ତତେ ମଧ୍ୟ ଯମ ଡାକିଲାଣି बंद करतु माँ बंद करतु मु भी दिन नारी को पूजा करुथिली हेले सेई नारी पाई आज मु शैतान साजी जाइछि
শয়তান ତୁମେ ତୁମେ ବିଚାର କର ମା ଗୋଟିଏ ଝିଅକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଥିଲି ସେ ଝିଅଟା ମୋତେ ଧୋକା ଦେଇ ଏ ରାଜା ସହିତ ତାରେ ନାରେ ହଉଛି ଏଇଟା କ'ଣ ଭଲ କଥା ମା ବିଚାର କର ମା ବିଚାର କର ଚୁପ୍ କର କିଏ ତୁ ମୂର୍ଖ ମୋ ଉପରକୁ ଅଙ୍ଗୁଳି ଦେଖାଇ କହୁଛୁ ପୁଣି ବଡ଼ି ମା କଥା କହୁଛୁ ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଆହା, ଶୁଣିବ କିଏ ତୁ ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ ଦେବୀ ଆହା ମୁଁ ହେଉଛି ଉତ୍ତମପୁରର ସୌଦାଗର ପୁଅ ନାମ ମୋର ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ